कांग्रेस अउ भाजपा के पाप के माल ए, तइसे कस टिकावन में टिकत हे अडानी अंबानी मन ला। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सबो सेनानी मन सर्व आदिवासी समाज के आह्वान में परसाकोल ब्लॉक के अवैध उत्खनन ला बचाए खातिर पूरा छत्तीसगढ़ भर के सबो छत्तीसगढ़िया मूल निवासी मन यहाँ जुरियाए हे। अउ आज तो ये आगाज हे आंदोलन के। अगर आज सरकार सत्ता कहूँ नहीं चेतही, केंद्र सरकार अउ प्रदेश सरकार नहीं चेतही, तो ये मान के चलव, आने वाला समय छत्तीसगढ़ में जलजला होही। अउ छत्तीसगढ़िया बेटा मन शहीद वीर नारायण सिंह, गुरु बालक दास अउ गुंडाधुर के औलाद मन अपन हाथ में फरसा भाला धरही, लौठी धरही अउ ये जेन परदेसिया आतताई हे, तेकर मन के आतंक ला खतम करे के काम करही। आज ओकर आगाज करे खातिर यहाँ आए हन हसदेव मामला ला लेकर के। अब पूरा न केवल जशपुर जिला बल्कि संपूर्ण छत्तीसगढ़ उमड़े हुए हे अउ देखत हे कि छत्तीसगढ़ महतारी के अचरा के एक एक पाई ला परदेसिया मन कइसे नियत गड़ा के चोराए के कोशिश करत हे। अब छत्तीसगढ़िया बेटा मन, बेटी मन जाग गे हे, अब चोरी हारी होवन नहीं दन, ये बात ला लेकर के आज यहाँ उपस्थित होए। हरियाली ला काट के कइसे होही जिनगी के निस्तारी। जल जंगल अउ जमीन बचा लो, जुर मिल के संगवारी। नइ चाही अइसे विकास, जेमा जिनगी के टूटे आस। नइ चाही अइसे विकास, जेमा जिनगी के टूटे आस। हसदेव बचावो, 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 हसदेव बचावो।